विक्की, पाणी पाणी मारण लाग रहा तू इसमें। सर्फ नहीं गेर सकता इस पाणी में? सुथरी तरियां नहीं साफ कर सकता? तेरी नीत नहीं सै काम करण की। वो सर्फ तै एक धूप हो रही है, फिर दिक्कत ना हो जाए गाड़ी में। दिक्कत क्यों होनी थी? दिक्कत तो पाणी पाणी में होगी। इसा ए पाणी मारया, इसा ए ना मारया। देखिए, ये काले काले ये धब्बे हो रहे, ये पाणी तै उतरे सैं? सर्फ काट करेगा इनकी। ध्यान राखिए, आज माड़ा तकाजा है। अरे फेर दे ना, मत ना खड़ा हो। अरे तेरी शक्ल के कान्या देखे जाऊं 24 घंटे, यो एक काम सै, और के काम सै मन्ने? हाँ, पाणी के मार मार मक गे। अरे मेरे भी छींटे मारण लाग रहा तू, तन्ने कोन्या दिखता रे, मैं बैठा हूँ अड़े। आराम तै पाणी मार ले इसके। आराम में नीत आ री है असल में। खा खा के गेंडे कैसी चमड़ी हो रही सै इसकी। अर देख, सुणता नहीं, बोलता नहीं। मेरे नाम के तो कान बंद कर राखे हैं इसने। इसे एक खिड़की कै लाग रही है, रगड़ रगड़ के इसकी खाल तार दी है कती। मेरे कान्या मत लखावे, काम में दीदा ला ले। ढीठ किते का। करूँ बाबूजी। राण दे, राण दे, कर दी तन्ने भतेरी जै जै। जा, एक काम कर, उन्ने बोल दे, और कितनी वार लावेंगी? बस, धुगी गाड़ी, बगा दिया पाणी। अरे किमे देख ले, सोच ले, पाणी बहुत अनमोल सै, न्यू नी बहाया करते। घणा निकम्मा अर नालायक बालक सै। ढीठ सै कती, कान पर तै जूं नहीं रेंगती। ग्याला की तरियां माणस के मां लखाए जागा, काम में कती ध्यान नहीं दे। लिकड़्या मखा। धो दी के? हाँ, धो दी साहब। तो आज लेट की ढाल हो गया? वो तमने बेरा है, माँ की तबीयत खराब रहे, फिर दवाई दुवाई देण में टाइम तो लागे जा है। फोन तेरा ठीक नहीं कराया ना? साहब, कितने रुपये हैं फोन ठीक कराने? ले, यो धर ले। इतना महंगा फोन का मैं क्या करूँ साहब? तो मैं देण लाग रहा हूँ, धर ले ना। साहब, वो ही करा लूंगा मैं ठीक, कोई बात नहीं। भाई क्यों रुक्के मारण लाग रहा? वो बेरा कोनी था, मैं बालकां ने रुक्के मारे थे उनके ने, साहब ने जाणा हुआ किते। अल्लाह, मैं बोलूँ तू धर फोन ने, बार बार दुखी होगा। भाभी, ए भाभी, भाभी, ए भाभी। हाँ देवर, तन्ने क्यों रुक्के मारे है? मेरा सुण गया रुक्का, उसकी कोनी सुणते के? वो कड़े बता रहा बाहर ने। तन्ने बेरा सै, भीतर कमरे में थी, कोनी आवाज आई। कमरे में थी, तावली चाल जाओ, कित जाणा सै ना, वो मचाण लाग रहा, कड़े उठ, मेरे जी ने और खड़े तू करेगा। जाणा कित था देवर, या थारी बेटी कपड़े लेण की कहवै थी, इसे ने बाजार में लेके जाऊं थी मैं तो। अर थारे भाई आधा घंटा बाद जाण की कहवै थे, अरे बीबे रुक्के मारण लाग गए। तो तन्ने उसका मथन का बेरा सै ना, आधा घंटे का नाम ले है जी, 5 मिनट में तैयार होणा चाहिए। साइड दणी हो ले ना, थारी क्लास लागेगी, गैल मेरी लाओगा। ठीक सै देवर, आजा। चलो। धूप हो गया आज तो गाम में। दिव्या। हाँ माँ। के करण लाग रही बेटा? कुछ नहीं, गोसां ने पलटूं, ये सूख जावेंगे काल, फिर इन्ने इकट्ठा कर दूंगी। ये तो मैं पलट दूंगी इन्ने, तन्ने तो और भी घणा ए काम हो जाए लाडो। माँ, तेरी तबीयत ऊं खराब हो रही है, क्यां खातर आई, जा तू घर ने। अरे ये न्यू कोनी पलट्या करे, तन्ने कोनी बेरा, कुकड़ी बणा दे, वो आ रहा था उथला तो। ए रहण दे, कोनी बेरा तन्ने, पथवारा क्यूकर उथल्या करे, फूट जाएंगे ये। तो माँ थम सिखा दो ना कि क्यूकर करणे हैं। थम बताओगे तो मैं कर लूंगी, पर थम कद लग करोगे? बेटी, मैं इतना करूंगी, इतने मेरे हाथ पैर में जी रहेगा। अर तन्ने न्यू बेरा सै न, घर का घर भी कोनी, यो तो नरसिंह का भला हो, जो रहण खातर आड़े जगह दे राखी सै, आड़े के आड़े डांगर संभल ज्या उनके, आपां ने काम पा जा सै, ना तो के सै, किम्मे भी तो कोनी। आड़े के आड़े न्यू सै, उनका गोबर बारी संभल जा सै, यो बाड़ा का हो जा सै। माँ। छोरे ने काम मिल रहा सै। क्यों बावली बात कर रही है? क्यों सारी हाण ये बात गाए जा है? ठीक सै, काम कर रहे हैं तो खा रहे हैं, और आज नहीं तो काल अपना भी सब किमे होगा। बस, वो तो ऊपर मालिक की मर्जी सै, कद करेगा। तू घर ने जा, धूप हो रही है और दुगनी बीमार हो जाओगी। थारा बेटा आए पीछे मन्ने रोला करेगा। मैं गोली लेके चाली थी बेटी, मखा वा एकली दुखी हो रही होगी। अर देख, सारा पतवारा नुए पड़्या सै। मैं आप कर लूँ, मेरे तो होगा जिसा, या फिर ठीक होया बाद करवा दिए। गोली लेकर आराम करया कर, डोल्या नी कर, देख ले। कोई बात कोनी बेटी, मैं करवा दूंगी तने। तू न्यू कर, गोसे पकड़ा दे, बलवा लगा दूंगी मैं। तने बलवा लगाण का भी कोनी बेरा। मानू हूँ माँ, मन्ने ज्ञान कोन्या, ये बलवा बलवा क्यूकर लगाया करे, लेकिन फिर भी तू इब घर ने चाल, ठीक होया पीछे लगवा दिए। इतने मैं इन्हें सारे ने इकट्ठे कर दूंगी एक जगह। इब इनका नहीं ना देखे। एक काम कर, मैं अभी बाद में करूँ, चाल घर ने। बेटी, ये पतवारा उथला हुआ रहा था। माँ, यो जी निकलन हो रहा है, इसने संभाल ले, इनमें जी ना देवे। आज मजे आ गया, क्या बात है, तो मजे आ गए। चल ठीक है भाई, मैं मेरे घर जाऊँ, एक तू जा, हैं? ठीक है भाई, हाँ? दवाई ले ली तो भी आराम कोनी होता, सिर से यो बाटा सै। मम्मी। हाँ। मैं, भूख लाग रही है। तो जा कित रै, वो तो बता दे। हैं? पाँ को लाग रहा गां के। मैं तो को लगाऊं, भूख लाग रही, रोटी घाल दे। तो भूख लाग रही, ठा उस तो करेगा बेटा। गोली ले आई थी, उठूंगी, ले देखूं, दिखा वही है मैं। उठूंगी, वो है, देखूंगी। बनाई कोनी रोटी? बेटा, रोटी पोई थी, इतनी ही पोई थी, विक्की खा के अपना काम पर चला गया। सही है माँ, तुम तो भाई भाई दिखा है, दो रोटी फालतू को बना सके थी। बेटा, के बोलण लाग रहा है? थोड़ा बोलण तै पहले सोचा कर, अक तू किसके बारे में बोलण लाग रहा है? आड़े बैठे सां ना, तो उसे की वजह तै बैठे सां, ना कि रकड़ धक्के खांदे हांडदे। अक बोले उसे उसका ध्यान रख सै, तेरे तै 2 ही साल बड़ा सै, घणा बड़ा कोनी वो। माँ, मेरा कहने का मतलब यो कोनी था, बस मैं तो रोटी रोटी कहूँ था माँ। बेटा, तन्नै न्यू बेरा है, दो आने क्यूकर कमाए जा सै। अगले जै न्यू कह दे ना, अक 12 बजे उड़ै जाणा है, तो उसे टेम ठा के गाड़ी चल्या जाओ। रात का उसका बेरा ना, दिन का उसका बेरा ना, तन्नै बात आवे ठाली बैठे नै, कमा के ल्याओगा ना, जिद बेरा पाटेगा, खून पसीने की या कमाई हो सै। ठीक सै मम्मी, बना दे फिर। बना दे फिर। कुंडी में चिटणी सै, अर वा लेके आ जी बाहर नै। ठीक। ताए। हाँ। हाँ बेटा। होया किमे आराम? भाई, दवाई लियो सूं, इतना तो आराम हो सै विक्की। पर फिर वो यार, के आराम होगा? मन्नै तो किमे आराम रूम लागदा ना। कितनी जहर खाऊं, खा खा के जहर भीतर भर गया मेरा तो। तो न्यू कर ले एक बार, हॉस्पिटल बदल के देख ले। हॉस्पिटल बदलण की कोई जरूरत कोन्या। थम बस माँ नै समझा जाओ। देखी, इब भी तबीयत खराब हो रही है। दोपहर में दवाई लेके ना गितवाड़ा में चली गई मेरी गैल गोबर पथवान। माँ, के कहण लाग रही है यार? तेरे तै इतनी बार नाट ली, काम का हाथ ना लगाया कर, ना लगाया कर। या बैठी है ना, अपना आप संभाल लेगी। देख ले माँ, कितनी कहण लाग रहा है। ऊँ तो थम फिक्र करो इनकी, ये मेहनत करे हैं, और डॉक्टर बदल बदल कितने पीसे लगवाओगे और इनके, थम ठीक क्यों ना हो जाओ तावली सी? मैं तो आज है ना नरसिंह, उन्हें कहूँ था भाई साहब ने। हाँ। वो भाई साहब फोन दे दिया मेरे ते। वो फोन तो ठीक होया कोनी। हाँ। उनका फोन था ना, बोले, "यो ले जा, इस ते फोन कर लिया कर मेरे तो लेट सेट हो तो।" हाँ, तो यो ठीक सै ना, वा आवाज भी कोनी आती, अपन काम पड़ जाए। पागल होगी के स्याणी। वो यो ठीक सै ना, के बेरा कितना रुपया पाओगा यो। भाई, महंगा ही होगा ये तो। देख, किसी बात करो माँ थम, सस्ता और महंगा के करेगा, दिया तो उनने सै अगले ने, और काम तो अपना तो घणा उनने पड़े है। ध्यान तो राखिए, इसी इसी चीज महंगी होया कर, कदन पड़ पड़ जा, नुकसान हो जाए खाम ने। परे हो रे थोड़ा। अर विक्की नै जरूरत सै पाँव जाण की, सारा दिन हार गया सै। इसके दाब दे बेटा तो। ए माँ, रहण दे। वो सारा दिन बावली होई रहा काम में बेचारी। ये मेरे पैर दबवा दे, तू आराम कर लेने दे उसने। कर माँ सीधे, 5-10 मिनट में तो किमे ना हो। सो जा, सो जा। हाँ, सो जा। लड़ भाई, जब पड़ेगी। ले पाँ सीधे करो। चाले हो गए भाई लुगाई तेरा आगे, मजाक नहीं है। भगवान ने मजाक क्या करेगी इसमें? बहू भी संस्कारी देती, जा कोई चिंदाल भाई, गुजारा करना मुश्किल हो जाए। बेटा, सो जी, पाँव दाब के, तड़के बखत तो उठेगी। ठीक सै। बाबूजी, बाबूजी। हाँ, के बात सै? तो बाबूजी, काम था एक छोटा सा। वो तो मैं जाणू हूँ, यो तेरा थोबड़ा काम के टाइम खोल्या करे, इब के चाहिए तने? बाबूजी, थोड़े पैसे की जरूरत थी। एडा लाग रहा है अक दे के भूल रहा है, कितने क और लेगा? बाबूजी, वो घणी जरूरत सै, नहीं कहता कोनी। पैसा की जरूरत तेरे जिसे माणसां नै हमेशा रहा करे, 24 घंटे रहा करे। टाइम पे तने तनख्वाह मिलण लाग रही, थोड़ा सा एडवांस मांग ले कदी पे, दे दूं वो थोड़ा सा, और पाछले 2 लाख रुपये वही इतनी रह रहे हैं, वे दिए कोनी, तने और चाहिए, के करेगा? बाबूजी, दे दूंगा मैं, फिर मैं उरे तो हूँ ना कि किते जाऊँ हूँ, आपे उतर जाएंगे धीरे धीरे। के गारंटी है तेरी? 2 लाख रुपये तेरे सिर पे ले हो रहे सैं, अरे इब तने और पैसे दे दूं, तम तो भाज जाओगे आड़े तै पां ठा के, तमने कड़े टोहता हांडूंगा मैं। थारे जिसे माणसां का कोई ठौर ठिकाणा तो होता कोन्या। मेरे माथे पे बेवकूफ लिख राख्या सै के? बाबूजी, माँ की तबीयत बहुत ज्यादा खराब है, और मैं न्यू सोचूं हूँ हॉस्पिटल चेंज करके देख लूँ, के बेरा ठीक होए जा। उसने करवा दे गुड़गामा में, सब तै महंगे हॉस्पिटल मेदांता में, खर्चा मैं ठा लूंगा। क्यों? विक्की, नीचे क्यों बैठा है? ऊपर बैठ, खड़्या। ना बाबूजी, मैं सही हूँ रे। नहीं, नहीं, के करे है? बैठ जा भाई, पाँव ऊपर न कर ले, बूढ़ी ले लेगा। बैठ जा रे, बूढ़ी ले ले। गलत करण लाग रहा सै नरसिंह, पाँ की जूती पाँ में अच्छी होया करे, सर का ताज नहीं बनाया करते सैं। भाई, अपना ए बालक सै, सारी हाण अपने धोरै रहे सै, और इसा बालक बार बार ना मिल्या करे। मेरी आंख धोखा ना खाया करे। क्यां के पैसे मांगे है? कोई काम आ रहा है के जरूरी? साहब, जरूरी काम तो के बताऊं, वो माँ की तबीयत बहुत ज्यादा खराब है और हॉस्पिटल चेंज करना है। जब कहूँ था बाबूजी ने, थोड़ी साथ देंदे तो। तो भाई, इतना घबराने की के बात थी? अरे, इलाज तो करवाना है उसका। ले। तू पागल तो नहीं है नरसिंह? के करण लाग रहा है यो? एक नंबर की कमाई है, कष्ट कमाई की, दो नंबर का पैसा कोन्या हमारे घर में, जो इसे इशारे घर के ऊपर नूर तानते रहेंगे, हैं? भाई, जिस बालक का ना बेरा हो ना, उस तै पैसे देंदे आणी 100 बार सोचै आदमी। यो बालक ने तू जाणे, सारी हाण अपने धोरै रहे सै, यो जागा कित बेचारा, अपना कमाण लाग रहा। अर मन्ने एक चीज बता, जै इसकी माँ के किमे 19-20 होगी, तो कौन कसूरवार होगा? यो कमावे तो अपने, अरे पी किस पे मांगेगा बेचारा? तो इसने मिलण लाग रहे, महीने के महीने तनख्वाह देण लाग रहे, वे पैसे इसमें फंस रहे हैं, उनकी खातर मन्ने कदे इस तै जबरदस्ती नहीं करी। अरे मखा जब टाइम हो, जैसा भी तने जैसा, भाई एक बात बताऊं, म्हारी नाजायज फायदा मत ठाओ म्हारी शराफत का। वो तो यो ऐसा है, लेकिन मैं पागल नहीं सूं, 1 रुपया नहीं दूं तने, इतने पैसे मेरे पाछले उल्टे नहीं दे लेगा। बाबूजी, कोई बात कोनी, मैं कर लूंगा जुगाड़, रहने दो। खड़ा हो ले, अर तू जा इब आड़े तै। वा काम करण लाग रही, वा छोरी लाग रही रसोई में, काम कुण करेगा? तू आड़ै आके बैठ गया पंखे के नीचे, तने मैं सूते ठा दिया, सिर्फ अपने स्वार्थ में, स्वार्थी इंसान। अर तू एक बात बता मन्ने नरसिंह, घर में घी हो जाया करे ना, तो ओटड़िया के नहीं लिप्या करते सैं। पैसा अड़ी भीड़ में काम आण की चीज होया करे, तू इसने न्यू बगाड़ लाग रहा है, अल्प की कमाई नहीं सै। भाई, काम तो आया करे, मैं जाणू हूँ, फिर किसी आदमी की मजबूरी भी सोचनी चाहिए कि बता किस जागा बेचारा, सारी तो अपना काम करण लाग रहा, सारयां की सेवा पाणी करण लाग रहा। हाँ। इसे बालक का जी नहीं दुखाया करे, देख रोंदा गया है बेचारा। हाँ, लेके रुपया, अरे यो भाज गया तड़के ने, कित टोहता हांडेगा इसने। किते ना जा भाई यो। विक्की, ये तो छोरी बना लेगी, ले पैसे ले। साहब, फिर वो बड़े साहब गुस्सा करेंगे। मैं देण लाग रहा हूँ ना, कोई किमे ना करे, इन्हें संभाल और जाके तू पहले तेरी माँ ने संभाल। साहब, मैं कोनी चाहता कि मेरे कारण आपके आपस में। मैं बैठा हूँ नहीं, तू क्यां की चिंता कर रहा है? तू टेंशन मत ले और अपनी माँ का इलाज करा पहले, ये तो काम वो सेक लेंगी रोटी। मैं कहता कोनी साहब, मेरी मजबूरी है। अरे मैं सारी जाणू हूँ बेटा, और एक चीज तो वाकिफ सूं, अक इंसानियत के चीज हो, अर के आदमी का फर्ज हो। मेरे धोरै रहे सै ना, तो क्यां बात की टेंशन मत ले, मैं खड़्या हूँ तेरे घर। बस मन्ने साहब तै भी याए कही थी, वे तो फिर 2 लाख दे राखे हैं, मैं जिंदगी भर उरे कर लूंगा साहब, मैं तो सारे रुपये तार दूंगा। बेटा, तन्ने बेरा है ना भाई का सुभाव किसा, वो ऊपर का ए कड़वा है, भीतर का बहुत सही है वो। ठीक है, टेंशन मन्या ले, फिर मैं रह्या तेरे गेल्या, तू क्यां नै खा रह्या? ठीक है, जा, उन्नै भेजूं मैं। एक बार ये बना दूं भाई। कोई ना, वो आप कर देंगे पहले भाई, वो काम जरूरी है। ठीक सै, जा, मैं भाभी नै भेज दूंगा। देखिए, माँ बीमार हो रही छोरे की, वा बेचारी तड़पण लाग रही, भाई नै भी जमा नहीं सोचे। चलो, बना लेगी भाभी। उफ, ले भागवान, जुण से कॉलेज का जिक्र करया था ना छोरी नै, उसे में दाखला दवा दिया सै। या तो बहुत ही अच्छी बात सै। दो पैसे बत्ती जरूर लाग गए हैं, लेकिन वह बालक का मन रह गया। ठीक सै, बालक पढ़ लिख के कामयाब हो जाओ, और इससे ज्यादा आपां नै चाहिए के सै? भागवान, कामयाब होण नै इसके धोरै कमी के है? यो सारा एम्पायर जो मन्नै खड़्या कर राख्या सै, किसका है? छोरी का ए ना है। नरसिंह कै औलाद ना, म्हारै छोरा ना, सिर्फ एक या छोरी ए तो है। अर मैं इसनै कामयाब नहीं, इसनै मैं काबिल बनाणा चाहूँ। ज्यां तै मैं इसनै पढ़ाऊँ लिखाऊँ सूं, ताकि या दुनियादारी नै समझ सकै, दुनिया के साथ कदम तै कदम मिला के चालणा सीख जा। अर जो भी यो मेरा सारा काम धंधा है, भट्ठे सै, कंपनी सै, जो भी कुछ सै, या संभाल ले। मैं जिम्मेदारी तै मुक्त हो जा। श्याणा, आपकी सोच बहुत अच्छी सै, पर मैं न्यू चाहूँ काबिल के साथ साथ या कामयाब भी होवे, क्योंकि देखो, अपणा याड़ै हर चीज की मौज है, लेकिन अगर आगा पाछे की तू क्यों सोचण लाग रही सै? मन्नै तेरे तै कारण बता दिया, सिर्फ मैं वो चाहूँ, बाकी घणी सोचण की जरूरत ना है। जो के होण लाग रहा ना, होण दे, म्हारी छोरी बड़ी ठीक सै। ठीक है, छोड़ो इन बातां नै। तड़के जाया करेगी और अपणा आ जाया करेगी, ठीक सै। जाओगी किसके गेल्या? पैदल थोड़ी ना जावेगी वहां। विक्की रह्या, विक्की छोड़ आया करेगा। पागल है तू? कौन विक्की? अर किसका विक्की? के लागे है विक्की तेरा? छोड़ आवेगा अर ले आवेगा, बकवास करण की जरूरत नहीं सै। श्याणा, एक बात बता, उसका नाम आते राशन पाणी लेकर ना उसके सिर पे क्यां चढ़ जाया करो? बालक सै वो भी। हाँ तो बालक सै तो के म्हारा सै, जिसका है उसका है। के जिम्मेदारी समझेगा म्हारी छोरी की वो? नौकर सै, नौकर की तरियां रह लेण दे उसनै। तो श्याणा, मैं कद कहूँ हूँ आप उसनै गोद ले लो, नौकर तो नौकर ही रहेगा। आप उठो राजा बाबू की तरह 11 बजे, छोरी का कॉलेज सै 9 बजे का, तो कौन छोड़ण जाओगा? विक्की। क्योंकि देखो, नौकर वाला काम तो नौकर ही करेगा। अर एक बात बताऊं श्याणा, बात नौकर की कोनी, उसमें मन्नै ना अपणा बेटा दिखे है। आज तक भी उसनै कदे म्हारे ती नजर उठा कर नहीं देख्या। मन्नै उसतै न्यू कह दी ना कि विक्की, आड़ै झाड़ू मार दे, तो चुपचाप नजर झुका के उठै ही झाड़ू मार दी और उठै ही पोछा मार दिया अगले नै। कदे भी कुछ कोनी कही, आमणे सामणे भी कोनी बोल्या मेरे कदे भी। बोल जाएगा वो, सै हिम्मत उसकी। नौकर सै अर नौकरां की तरियां रहेगा। अर मत भूल, अपणे में अर बिराणे में फर्क होया करे। इसकी गेल्या म्हारा खून का रिश्ता थोड़ी सै। बिराणा है, दगा देती हाणा वार नहीं लावेगा। धोखा खा जाएगी। मैं बैठा हूँ, जाणू हूँ असली तरियां दुनियादारी के चीज हो सै। इसलिए कहूँ, फालतू बोलेगी ना, लात घूंसा की मशीन में देकर कीमा कर दूंगा इस देही का, समझ गई? फालतू मत बोल्या कर, मैं अपने आप देख लूंगा। नरसिंह नै कह दूंगा, नरसिंह आप सोचेगा, उसकी भी तो बेटी लागे है, के तेरी एकले की सै? ठीक है श्याणा, आप गुस्सा मत करो, मैं आपके खातर नींबू पाणी बणा के ल्याऊं या विक्की नै भेजूं? ना, तू रोटी घाल दिए, मैं मुंह धो आऊं एक बै जाके। तो विक्की के होते मैं रोटी घाल लूंगी। तो तेरे हाथां की रोटी खाया करूं ना, तन्नै बेरा है ना? ठीक है, चलो, मैं घाल दूं। छोटे मेम साहब, के करो आप यो? जो आपनै दिखण लाग रह्या, अर सही तो करूँ हूँ, के गलत कर दिया? तो फिर झाड़ू मार तो लेने देते झाड़ू मन्नै पूरी। आपनै बेरा ना मैं के चाहूँ, अर मन्नै अच्छे ना लागते आप घर का काम करते हुए। आपकी जगह याड़ै कोनी, आपकी जगह तो या है, म्हारे भीतर आओ अर आराम तै बैठो राजा की तरियां। किसी बात करण लाग रहे हो मेम साहब? कित राजा भोज, कित गंगू तेली। मैं सिर्फ काम करण खातर बण्या हूँ। आप रहने दो। मेरी बात सुणो, आप मन्नै मैम मूम मत कह्या करो, मन्नै बहुत गुस्सा उठै है, पर मैं किसे नै कह भी ना सकती। आपनै पता है ना, मैं आपनै पसंद करूँ हूँ, उसके बाद भी मन्नै आप मैम कहो। के बोलण लाग रहे हो आप? कम तै कम न्यू सोच लो, मेरा ब्याह हो रहा है। शादीशुदा हूँ मैं, धर्मपत्नी है मेरे घर ने मेरी एक। इस बात का मन्ने बेरा है, पर मन्ने कोई प्रॉब्लम कोना, बेशक आपका ब्याह रहो, मन्ने बस आप ते प्यार है। छोटी मैडम, आप तै हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है, आपके माँ बाप ने भरोसा है मेरे ऊपर, और मैं उनका गैल दगा कोनी कर सकता। मैं अपने माँ बाप ने अपने आप समझा दूंगी। मैं आप ते फेर कहूँ, मन्ने मैडम मैम कुछ कहने की कोई जरूरत कोनी। बस चुप रहो आप। मेरा नाम नैना है। मैं एक ही चीज कहूंगा आपने, हम गरीब आदमी जरूर हाँ, पर हमने किसी की भाण बेटी के लिए गलत करना कोनी सीख्या। उन आदमियां ने मेरा सारा घर संभाल रखा है। आपके बाबू, आपके चाचा, जिनके कारण आज मैं जीण लाग रहा हूँ, और मैं उनकी बेटी पे गलत नजर गेरूंगा, या चीज मैं कदे सोच भी कोनी सकता। तो बस आपने एक ही बात कहूंगा, आपके दिल में, दिमाग में मेरे प्रति कोई भी चीज हो ना, निकाल दियो उसने, क्योंकि मैं सिर्फ मेरी लुगाई का हूँ और किसी का कोनी। आप चाहे कुछ भी सोचो, कुछ भी कहो, पर मैं अपने दिल ते ना निकाल सकती। दिल ते तो निकालना पड़ेगा जी। मन्ने आप ते बता दी, मैं कदे भी जिंदगी में ऐसा कदम कोनी उठा सकता। और फिर आपने वेल सेटल्ड बालक मिलेगा, बढ़िया फैमिली मिलेगी। मेरे धोरै है के ना, मेरे धोरै पैसा, ब्याह मेरा हो रहा है, आपका कोई भविष्य थोड़ी है मेरे गैल। आप के सोचो, जब मन्ने रुपया ही चाहिए होता, रुपया के पीछे भागती, तो मैं आप ते या बात ना कहती, आपके पीछे नू ना लाग रही होती। तो बस, तो फिर आप क्यों मेरे चक्कर में पड़ रहे हो? मैं बस आप ते एक बात कहना चाहूँ, जो आपकी या सहनशीलता है ना, आपकी मासूमियत, बस एक यही चीज है जो मन्ने आपके पीछे खींच ल्यावै। और या जो आपकी ईमानदारी है ना, इसने देख के तो कोई भी छोरी प्यार कर लेगी। जाओ आप, इस ते पहले कोई घर का आवे। के सोच रही है? कम ते कम नू तो सोच ले, मैं हूँ कौन। के हो गया थारे माँ, या के बणी? बेटा, अपने कर्म माड़े सै, एक कमाणिया अर वो एक खाट में रह गया, क्यूकर काम चलेगा? तमने बेरा है, थारे कमाते कमाते पार कोनी पड़ रही थी, और इब के होवेगा? हाँ, मैं कराऊंगा, मैं कराऊंगा काम। क्या हुआ बेटा? भगवान ने छोड़या तो कोन तू काम करण जोगा। के बेरा इसा के गेल लाग रहा सै? कदे कीड़ी ते भी कोनी सताई, अर मेरे बेटा का यो हाल हो गया। हे भगवान, हमने तेरा बुरा भी कोनी करया, कोसे करणी के फल देण लाग रहे हैं। क्यों, के बुरा कर दिया हमने तेरा? माँ, भगवान पे दोष मत देवे, ये अपने ही कर्म है, तो फल भी तो आड़े ही भुगतना है। और जो तू हिम्मत हार जाओगी, फिर इनका क्या होगा? ये ठीक जद्दे होंगे, तुम तो धीर बांधनी चाहिए, ये भी ठीक हो जाओगे, हालात भी ठीक हो जाओगे। बस तू अपनी आँखां में आंसू ना ल्याओ माँ। हाँ बेटा, कोन ल्याऊँ, कोन ल्याऊँ आंसू। देखिए, छोरा कान देख्या कोन जांदा, क्यूकर देखो? हाँ। वह शाम से बात कर ले। बात कर लूं? हाँ। किससे? नरसिंह साहब से। नरसिंह साहब ते? हाँ। के बात करूं उनते? उनसे। और मैं काम पे कोनी जा पाऊंगा, तो तू चली जा। ये उठे, तू संभाल ले जाकर काम। हाँ? तुम क्यों चिंता कर रहे हो? उनका काम भी हो जाओगा, तुम पहले ठीक तो हो जाओ। मैं चली जाऊंगी उनके काम पे, नरसिंह ताऊ ने कह दूंगी। थारै दिक्कत तो हो ही रही है, काम मैं करण जाया करूंगी। उसे है ना, वे और रखो कोई नहीं, वे है ना, वे पे विश्वास करे है। विश्वास तो अपणा भी करे है, तम राम पे विश्वास करो, तावली ठीक हो जाओगे। जब मैं ठीक होऊंगा ना, जब तक तो काम करना है तन्नै। हाँ। फिर मैं उनका ख्याल रहूंगा। ठीक है। हाँ। मैं काम पे जाया करूंगी। मैं जाऊंगी बेटी, अर तू विक्की नै संभालिए। माँ, नाना। माँ, तै बीमार हो रही है, सुनो। बेटा, कोई ना। कोई बात कोनी। जाना, माँ, समझो माता, माँ ना जाओ किते भी। आप हाँ। किसे भी कोनी जाओ, लो, उसके घर से आ जावा। ठीक, ठीक, ठीक सै बेटा। नहीं तो मेरा जो है, रह जाएगा, उसमें छोड़ आऊंगा। चिंता ना करो, यो मन्नै उड़ै छोड़ आओगा, थारी देखभाल कर लेगा, माँ घर का काम कर लेगी, किमे मैं करके चली जाया करूंगी। हाँ। ठीक सै। और डोलण कोनी जाणा थमनै बाहर। ना, कदे पां तै पां मार तो डोलो गाल में। अपणे भाई का ख्याल राखिए। आहो। और तम रो ना। ना। हाँ। ठीक सै। ना। दिव्या। ठीक सै बेटा। मैं कोई हाँ। अरे बेटा, हिम्मत रखेगा ना, तावला ठीक हो जाएगा मेरा बेटा जमा। ठीक सै। मैं दवाई ल्याऊं और तेल ल्याऊं, उठा के थारै मालिश करांगा, ठीक सै? हाँ। हाँ। माँ, पूरा एक बार। क्यों बावली हो रही है माँ? तो और के करूं बेटी, मन्नै बता दे। तेरे बोल, न्यू बता, घर का काम कोनी करवाती मैं तेरे पे, तन्नै बाहर भेजूंगी के काम करण? न्यू बता, याणी स्याणी नै क्यूकर भेज दूंगी? विक्की की तो नौकरी है, अर विक्की की जगह तू जाओगी, तड़कै लोग के कहेंगे लाडो? माँ। एकली ना जाण दूं मैं, मैं चालूंगी तेरे साथ। क्यों बावली हो रही है? लोगां का काम है भोंकणा, अपणे घर में नाज की बोरी कोनी दे के जाओ वे, अर उन्हें न्यू बेरा पाटेगा उसकी माँ काम पे जाण लाग रही है, के बीतेगी उन पे। और अब तो वे खाट में पड़े हैं, दुगने हो जाओगे, फिर ठीक होने की उम्मीद भी कोनी रहेगी। ना बोला बेटा, मन्नै भगवान पर पूरा भरोसा, मेरा बेटा ठीक होगा। होगा माँ ठीक है, पर तेरी भी तो तबीयत खराब रहवै, और एक बेटी होण का फर्ज है मेरा कि मैं थारी देखभाल करूं, थारे बेटे की देखभाल करूं। तो हाथ जोड़ के यही विनती है, घर का थारे पे जो बणे है ना थोड़ा बहुत, वो कर लियो। बाकी सवेरे मैं करके जाऊंगी उनका काम, करके आके सांझ नै फिर अपणा घर का करूंगी। माँ, ये दुख के पहाड़ टूट रहे अपणा पे, अपणी हिम्मत कोनी हारणी। हाँ बेटे। तू साथ देवगी ना मेरा? हाँ। जद हिम्मत बंधेगी मेरी। बेटी, सासू जरूर हूँ, फिर माँ का नाता आशीर्वाद दो। जो मन्नै अच्छे कर्म करे होंगे, इसे अच्छी बहू मिली। अर बहू नहीं, तू बेटा है। तू चिंता ना करे माँ, सब ठीक हो जाओगा। हाँ बेटी, सब ठीक होगा। तू कर काम, अर मैं घर का काम करूंगी, रोकिए मत। उनकी दवाई का टेम हो रहा है। विक्की के बिना तो ये पौधे ही मुरझागे। छोरा आया करता ना, सबतै पहले पौधां में पाणी दिया करता। अर इब तो 2 दिन तक किसे नै पाणी कोनी दिया। और तो छोड़, मन्नै भी ध्यान ना दिया इन पौधां के ऊपर तो। माँ जी, राम राम। राम राम बेटी। बेटा पिछाणी कोन्या? मैं विक्की की घर आली। अच्छा, अच्छा, फिर तू क्यां तै आई बेटा? माँ जी, उनके लकवा लाग गया, तबीयत ज्यादा खराब हो रही है उनकी। लकवा लाग गया? ठीक तो ना बेटी वो? ना माँ जी। किसका लकवा लग गया? विक्की का? हाँ। फिर बेटा तू उरै के करे? तन्नै तो उसके धोरै रहना चाहिए था। ताऊ जी, उननै जिद कर राखी है, थारी चिंता करे है। म्हारे तै घणा तो थारे तै प्यार करे है वो। कहण लाग रहा है, उड़ै काम कौन करेगा? बेटी, इंसान जरूरी होवे है, काम तो आड़े होता ही रहेगा बेटी। और बेटा, तू चिंता मत ना करे, आप कर लेंगे ये काम तो। तू जा उन छोरां ने संभाल, और किमे पैसे धेले की जरूरत हो तो बता दिए मेरे ते। ताऊ जी, आप तो उनका बारा में जाणो हो, उस घर का काम तो माँ जी संभाल लेगी, यो घर संभालना जरूरी है। क्यों? क्योंकि इस घर तै म्हारा गुजारा चाल रहा है। ना बेटी, दोरफी बात सै, एक बार कहूंगा, म्हारे घर में बाहर की जनानियां का कोई काम नहीं। आड़े का घर भीतर का काम ये भी कर सके है, लेकिन बाहर के काम की खातर मैं तन्ने भेजूंगा? वे तो मर्द माणस ने करने पड़ेंगे। तो जा आड़े तै, कोन्या जरूरत हमने तेरे काम की। भाई, कोई बात कोन्या, मन्ने बेरा हो छोरा कितना खुददार है, वो हराम का कोनी खावे। या कर लेगी बेचारी घर का काम, बाहर का मैं आप संभाल दूंगा। कर लिए बेटा तू काम, ठीक सै? ठीक। और मैं एक बार संभाल आऊं छोरे ने। ठीक सै भाई, जा। आजा बेटी। ले जा भाभी भीतर ही। माने कोनी ना असल में, कितनी ए चला ले, घेर घोट के मन ले ले हैं, अपनी मनवा के बैठ जाए। ले, गयो नलको। गया नलके, दिखे थे कितनी देर होगी, ये भी ना भरया आज तो, जमा ए कम छोड़या सै पाणी। इनो गिर दे एक पासे। और वो करे, इस गां ने पाणी प्या दे, और वो झोटी ने नुहा दिए। ठीक सै, हाँ। के कर रहा है? किमे कोनी कर रहे बेटा, के हो गया? पाणी भरे हो? नलके आ रहे थे, पाणी के भरे सै। ये मटके भरे के ना, पीण ने तो चाहिए। किमे तो भर गया नलके, गए आज, देखो कम ही आया था बेटा। मेरे तो पहले ही कहे थी वो निर्मला। क्या हो गया? बेरा ना थारे नलको चलाया सै के ना, आज पाणी थोड़ी देर आओगा। ए, चलाण ने तो मैं उरे ही थी बेटी, फिर भरे तो कोनी, छोड़े ही कोनी, गर्मी में पाणी ही कोनी आवे इतना। माँ, थारे ते एक बात कहनी थी। के बात करनी थी बेटा, बता। मन्ने कही थी नरसिंह ताऊ जी कने किमे पैसा ले ल्यां, थारे बेटा ने बढ़िया अस्पताल में दिखा देंगे तो तावली आराम हो जाओगा। अब तो किमे फिर भी फर्क सै हाथ पाँव में। बेटी, तन्ने बेरा सै, पहले आला कर्जा ना उतरया सै, अर जो और ले लेंगे तो वो किस तरह उतरेगा? ना ना बेटी, कोनी लिया हाँ और कर्जा। माँ, किसी बावली बात करे है, माणसां गैल कमाई और माणसां गैल खर्चा होया करे, और अपना तो जो कमेरा सै वो ही खाट में है। एक वैद है, चाची कमला बता रही थी मेरे ते, उस वैद जी के दिखा ल्यां। और रही बात नरसिंह ताऊ जी के पैसा की, लेवांगे तो तावली उतर भी जाओगे। बेटी, कोई बात कोनी, करांगे पीसियां का जाब्ता और जरूर दिखावांगे। होगा मेरा बेटा ठीक, मन्ने पूरी उम्मीद सै। बेटी, आश्रम में गई थी मैं, और उड़ै तो तेल की डिब्बी ले आई थी, उसकी मालिश कर दिए। भाभी, मन्ने कर दी थी मालिश भाई का। चलो, बहुत बढ़िया। बस तम काम में हाथ बटा दो देवर, वो ही घणा है। बाबूजी, यो के करो हो? तो फिर के बात होगी दिव्या इसमें? पागल, देख, तू ये काम करण की है के? छोड़ दे इन पोछे बुहारियां ने, तन्ने कती जरूरत नहीं है। देख अपने कान्या, तू जवान है, तू खूबसूरत भी है। भगवान ने बहुत अन्याय करया तेरे साथ, जो तेरे को इस गरीबी में पैदा कर दिया। शर्म कर लियो, तमने बेरा भी तम के बोलण लाग रहे हो? बस, तेरा यो है बोलना ना, थम, थम, यो है मेरे ऊपर गेरा है बम, बम, मेरी सांसें जा सै थम, थम, अर लिकड़न हो जा सै मेरा दम, दम, और तू बन जा ना मेरी सनम। चौधरी। सनम। और जब तू मेरी बनकर रहेगी ना, थारी सारी गरीबी दूर कर दूंगा, तू भी और मैं भी। जाणा है सारा घर की। भाई, के करण लाग रह्या है? शर्म आवे, तेरी बेटी की उम्र की है यार। तन्ने इसमें नैना कोनी दिखी? अरे मन्ने के कह दे, मन्ने कुछ कोना कह रखी। तन्ने बेरा कोना, या मेरे ऊपर झूठा आरोप ला के। जा बेटा, तू जा। झूठा आरोप लगा के। अरे जंगला में तो मैं सारी हरकत देखण लाग रहा था, मेरा जी तो ही सब। फिर माड़ा सा बड्डा भाई हो गया, जै तेरी जगह उरे और कोई होंदा, इतने टुकड़े करता, गिण में भी नहीं आंदे, कै काटे। अरे, तू भाई कहंदे आनी भी शर्म आवे सै। दारू पी रहा है? या कसर रह रही थी के? और किस मुंह तै पीण लग गया? तन्ने इस पर जमा भी तरस नहीं आया? अरे, छोरे का के हाल हो रहा है, इनका के परिवार चल रहा है, सांझ नै दाणे कोनी इनके खाण के, अर तू इसी नीच हरकत करे। अर मन्ने एक चीज बता, आज 6-7 साल हो लिए उस छोरे ने, अपनी छोरी उसे के साथ जा ना कॉलेज, वो ही ले आवे और वो ही ले जाए। भाई का फर्ज निभावे, एक रुखाळा बन के खड़्या रहे उसका, कदे गेरी उसने गंदी नजर, अर तू इतना डूब गया, उसे के बालकां पे गंदी नजर गेर गया। छी, अर तन्ने के चाहिए था ऐसा? घर में भाभी रही, कितना डूबेगा? शर्म आनी चाहिए। अगर जब थोड़ी बहुत तेरे में इंसानियत सै ना, तो किते कुएं जोहड़ में जाके डूब के मर जा। अरे क्यों नीची नाड़ करे खड़्या है तू? किमे सै ना आंखां में शर्म तेरे? देवर, के बात होगी? इतने छो में क्यां तै बोलण लाग रहे हो? अर वा दिव्या भी रोती रोती गई सै। हाँ, के छो में बोलूं? मेरा जी तो इसा करे है ना, काट के दाब दूं। फिर बड्डा भाई हो गया। किसी बात करण लाग रहा है? तन्ने बेरा इसने के करया है? के? वा छोरी क्यों रोंदी गई सै? क्यों? इन्ने गंदी नजर गेरी है उस पे। अरे बेशरम इंसान, तू डूब के क्यां तै कोनी मर गया? तेरी बेटी समान थी वा, और तन्ने उसके ऊपर गंदी नजर गेरी। छी, मन्ने तो तेरे तै अपना आदमी कहंदे भी शर्म आवे सै। काश मैं तेरे ब्याही ना आई होती। तन्ने उस छोरी पर नजर गेरी, काल ने तू म्हारी छोरी के ऊपर भी। ठीक है भाभी, जो इसने बात कही है ना, एक एक बात 100 आने टके सही है। अपना सब किमे संभालण लाग रहा था वो, इतना भरोसा मन्ने तेरे पे नहीं था जितना मन्ने उस छोरे पे था। और आज तन्ने मेरी भी नाड़ झुकवा दी उसके आगे। के मुंह लेके जाऊंगा मैं उन बालकां के आगे, और के मुंह लेके जाऊंगा मैं उसकी माँ के आगे? इब उस छोरे तै मैं आंख मिला पाऊंगा? कदे नहीं मिला सकता। फिर तेरे तै बेशरम तै के कहा? अगर थोड़ी बहुत शर्म बच रही है ना, तो ये मुंह ना दिखाइए कदे मन्ने जिंदगी भर। मैं तो विधवा बनकर रह लूंगी। न्यू मत कह कोमल। नरसिंह भाई, माणस सूं मैं भी आखिर। तू इस गंदी जुबान तै मेरे भाई मन्ने कह, मर गया तेरा भाई आज तै। मेरे तै गलती होगी, मैं कहण लाग रहा, सत्यवान के घर ने चला गया था। गलती कोनी हुई, पाप होया यो। तो मैं कहण लाग रहा, मेरी बात तो सुणो। आज पहली बार दारू पी, उनने प्या दी आके, 10 साल पाछे मिले थे, मेरे पै नाटी कोन्या गई। अर मन्ने आज बेरा पट गया, दारू कितनी गंदी चीज। म्हारे तै कोई जबरदस्ती ना प्यांदा, कोई किसे को मुंह में ना होता, अगर इतना उसका खुद का दिल नहीं करे तै। ए, ना, तन्ने तो बहाने बनाने हैं, और किमे बहाना होगा? अब बहाना, वो भी बता दे। बहाना कोना नरसिंह, या मेरी गलती है, मैंने पाप करया मानूं सूं, पर लेकिन दारू के नशे में मेरे तै गुनाह हो गया, मन्ने माफ कर दो। नशा तो एक बहाना सै, इंसान करे सै ना, तू नशा में के कहे नशा? अरे नशा में अपनी बहू ने अपनी माँ कोन्या कहंदे, अपनी भाण ने अपनी लुगाई कोन्या बनांदे, बस दूसरे की ये दिखे है। क्यों? वो गरीब सै ना बेचारे, तेरे घर में काम करे सै, तू पैसे आला सै ना, उड़ाओ पैसे, उनकी भी इज्जत सै रे, मान सम्मान है उनका। भाई, क्या होया वो गरीब सै तो? तो मैं तुम दोनों ने मर के दिखा दूंगे, अगर मेरे पे गलती होई सै, अर आगे तो कोना करूं इसा कोई काम। हाँ, तो मर के दिखा दे तू, जै तेरे भीतर मेरे बाप का खून दौड़े सै तो जिद मानूंगा कि तू कसूरवार कोनी। फिर अरे ऊपर भी तेरे बरगा कसाई की कोई जगह कोनी। कौन उठे तने, तन्ने तो म्हारी नाक कटवानी थी, वा कटवा दिया। और आज तै मन्ने भी तू मरा मान के ले। देख, आज तक खेल तो परिवार के, के होली जागी है। छी, क्या ही इसका मतलब है? देवर, एक बार चला जाओ उनके घर में, जाके देख लो क्या हाल हो रहा है। चले। छोरी ना बता दे अगर जाकर। चले तो जा भाभी, फिर मन्ने न्यू बता मैं किस नजरां तै नजर मिलाऊं तै, कौन से मुंह तै मेरे मुंह तै शब्द लिकड़ जाएंगे, के कह के दिलासा दूं उनतै? अक मैं गलती मान लूं मेरे भाई की? अरे इन सोचा गलती होया करे की। देवर, तन्ने अच्छी तरह बेरा, सिर्फ वो छोरा ही था जो कमाया करता, या आई तो इसके लिए देख ले के होया। अगर आपां उनका साथ नहीं देवांगे तो कुण देवेगा? ठीक सै भाभी, मैं जा। जा। दिव्या। माँ। क्यों बेटा? तू रोवै क्यों सै? बात समझ बता। क्या हो गया? अपने बरगे गरीबां का जीणा दुश्वार कर रख्या माँ। कोनी जीण दे दुनिया आपां नै। जिस तरियां अमीरां नै अपणा जमीर बेच राख्या है, वे अपणा जमीर खरीदणा चाहवैं माँ, अर अपणे पल्ले सै ए के इज्जत के अलावा। किसी इज्जत? अर के बोलण लाग रही तू? मेरे कुछ भी समझ में कोनी आ रही लाडो, कुछ तो बता। माँ। किसने के कह दिया? मेरे समझ में आ गई। न्यू बता। गरीब होणा की दिल्लत की जिंदगी है। ये लोग अपणी ठोकरां में राखणा चाहवैं माँ, ये नोच के खाणा चाहवैं गरीब की इज्जत नै। न्यू बता, किसे ने और किमे कही है? गली में किसे ने कही है? न्यू बता, ओड़ै किसे ने किमे कही है तेरे तै? मन्नै बता दे बेटी, मैं पूछूं ना तेरे तै। के करेगी माँ बूझ के? मन्नै भी तो बेरा पाटा है, मैं देखूंगी ना उन्हें। के करेगी बेरा पाड़ के, न्यू तो बता। गरीब नै कोई भी किमे भी कह सकै, उसका साथ देणिया कोई नहीं है, ना भगवान, ना राम, ना गाम। या तेरी माँ लाडो, तेरे से तेरी माँ लाडो, ना रो। बोल, क्यों रोण लग रही तू? तू क्यों रोण लग रही? क्यों गरीबी में जन्म दिया बड़ा? बस। अपनी साहब जी, साहब जी, आप। बस बेटा, चुप हो जा। तू क्यों रोण लाग रही है बावली? अरे, रोणा तो मन्नै चाहिए, क्योंकि आज मन्नै इस मुंह तै कहंदे हाण भी शर्म आवै है कि मैं उस कसाई का भाई सूं। के कहूं, या ठीक कहण लाग रही है। उस आदमी नै एक बार भी न्यू नहीं सोची। अरे, तेरी भी जवान बेटी है, अर या तेरी बेटी की उम्र की, तू करण के लाग रहा? जी, आप के बोलण लाग रहे हो? मेरे कुछ भी समझ में कोनी आ रहा। अर या जिब की रोण लाग रही है, इसा के हो गया? किमे बताओगी? मेरे भी समझ में ना आंदी। बताऊं तो बताऊं के, के करया मेरे भाई नै? कहंदे हाण भी शर्म आवै। उसनै आज अपनी बेटी समान, के कहूं, मेरे मुंह में शब्द कोनी कहण खातर कि उसनै काम इसा करया। अर मेरे खुद के समझ में नहीं आ रही, उसनै करया तो करया के सोच के। आज इसकी इज्जत पै हाथ गेरया उसनै। अर मैं तो जी इतना ही कर सकूं, आज तै यो घर विक्की का नहीं, यो घर मेरा। अर बेटा, तू चिंता मत ना करे, तन्नै ना उठै काम करण की जरूरत, तम अपणा घर नै रहो आराम तै। अर रही विक्की की बात, जो किमे खर्चा पाणी लागेगा, सारा इलाज मैं करवाऊंगा। या गलती माफी के लायक तो कोनी, फिर भी अगर चाहो तो मैं माफी मांगू भाई की ओर तै, हमनै माफ कर दियो। चलो, विक्की की मैं करवाऊंगा उसनै अस्पताल में एडमिट। हाथ जोड़ूं, विक्की आगै किमे मतना बताइए ना, वो छोरा जिंदे जी मर जाए। के? बस। मैं सूं ना। साहब, क्या हो गया? ये किससे आए हैं? किमे? हाँ। तू बैठ जाओ। तू रो मत। ठीक, मैं सूं ना। अरे ये भी किते काम करण नहीं जाएंगे। सारा मैं करूंगा, यो मेरा ए घर सै। ठीक सै? ठीक होके फिर आऊंगा। तू चिंता मत कर, मैं बैठा हूँ ना, तू मेरा छोटा भाई कोनी? हाँ, तो मैं करूंगा सारा, ठीक सै? बाबूजी। उसने छोड़, उसने किमे ना हो, तू मेरे साथ सै ना, और मैं तेरे साथ सूं, तू चिंता मत लिया कर, ठीक सै? और राहुल, मन्ने अस्पताल में बात कर ली है, इसने उठै एडमिट करावांगे, ठीक है? ना, करवा दियो। हाँ, सारा इलाज उठै करवाऊंगा इसका अच्छी ढाल, ठीक सै? चिंता मन्या करिए किसे बात की भी, और इनकी कती मन्या करिए, मैं संभालूंगा इन्हें, ठीक? चल, मैं गाड़ी बुलाऊं हूँ और चल ले चलांगे, आज एडमिट करा देंगे इसे। ठीक सै? घर में जाण की कहवै है। हाँ। हाँ, तेरा इलाज कराऊंगा बढ़िया ढाल। हाँ। ठीक सै? बाबूजी। ना, ना, पागल हो जाए के? तू मेरी एक बाजू है, मेरा भाई सै तू यार। ठीक है, इनकी घर की चिंता मत करिए उठै बिल्कुल भी, मैं आप संभाल दूंगा इन्हें, ठीक सै? और रोणा नहीं बिल्कुल भी, जाओ खुशी खुशी, ठीक सै? राहुल, चप्पल पहरा। हो बिन आई मैं मरवा दे, मेरे भाग लुगाई हो सै, दुनिया के म्हां मर्द जाम की एक लाग लुगाई हो सै। दुनिया के म्हां मर्द जाम की एक लाग लुगाई हो सै। ए बनवारी, कितना बड़ा पाप हो गया तेरे हाथ तै। आज तै तन्ने 100 भलाई करी, 100 अच्छाई करी, लेकिन तेरे हाथ तै एक ही बुराई सी होगी, तेरे सारे करे धरे पर पाणी फिर गया। इसा के तेरे ऊपर कती तरह कोई भी कंट्रोल कोना था के? सत्यवान का कोई कसूर नहीं, कसूर सारा तेरा है। दारू तन्ने पी, गलत तू चला, नजर खराब तेरी हुई। अरे मेरा लक्ष्मण कैसा छोटा भाई, जिसने कदे मेरे तै आंख भी नहीं मिलाई थी, आज उसने मेरे ऊपर हाथ ठाया, सिर्फ मेरी गलती के कारण, मेरी गलती के कारण। मेरी बेटी, मेरी बेटी का वो स्यामी खड़ा होना और नीचे नजर करके वो चुन्नी का तारना। बनवारी, तेरे ते जलील इंसान इस धरती के तख्ते पे नहीं पावैगा। सही कहता, कत्ती सही कहता, नरसिंह कत्ती सही कहता। अक हम दोनों में एक बाप का खून दौड़ रहा है, और तू जाके मर जा। जब तेरी बात तब यकीन होगा, तेरे तै गलती तो होया ही होगा, लेकिन मन्ने ये साबित करना पड़ेगा अक मैं गलत नहीं था, गलती मेरे पै अनजाने में हुई थी। अर बनवारी, तेरे धोरै और कोई तरीका नहीं सै अपने आप तै सही साबित करण का। यह तेरी सजा है, यो तेरा पछतावा है, और यो तेरा सही रास्ता है उन तीनों बताण का। तेरा इरादा गलत नहीं था, तेरा रास्ता गलत था। यह तेरी सजा है, यो तेरा पछतावा है, अर यो सही रास्ता सै न्यू साबित करण का। अक तेरे तै गलती तै यो पाप हो गया था, मैं इसा सूं नहीं। मेरे भाई नरसिंह, हो सके तो मन्ने माफ कर दिए।